एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझां खबरें च तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें आतंकवाद दा ना छड़ा मुकाबला करने, बल्कि एह्दे पूरे पराते ढांचे गी खत्म करने पर जोर दित्ता ऐ ते आखेआ जे सभनें आतंकवाद रोधी एजेंसियें गी ऐसा सख्त रौंह् अपनाना लोड़चदा तां जे कोई नमां आतंकी संगठन वजूद च नेईं आई सकै। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे सरकार आम ते गरीब लोकें लेई कम्म करने गितै वचनबद्ध ऐ ते सभनें केंद्री स्कीमें दा लाह् योग्य लाभार्थियें गी थ्होआ'रदा ऐ। जम्मू कश्मीर सरकारै तौले गै 1500 सेवाएं गी ई-सरिस्ते राहें लोकें गी उपलब्ध कराने दा लक्ष्य तैऽ कीते दा ऐ, तां जे आम नागरिकें गी कुसै सरकारी सेवा दा लाह् हासल करने लेई सरकारी दफ्तरें दे भित्त नेईं ठ्होरने पौन। उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें तमाकू पर नियंत्रण सरबंधी मीडिया जागरूकता कार्यशाला गी संबोधित कीता ते मीडिया अग्गै अपील कीती जे ओह् समाज चा इस कबैतू गी दूर करने लेई सक्रिय रोल अदा करन। ते हून खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। शुक्रिया निर्मल विक्रम। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज नमीं दिल्ली च आतंकवाद रोधी त्रीये सम्मेलन दा उद्घाटन कीता, जेह्दे च खुफिया ते जांच एजेंसियें आसेआ राश्ट्री सुरक्षा गी मजूदा ते नमीं-नमीं पैदा होआ'रदियें चुनौतियें कन्नै निब्बड़ने उप्पर चर्चा कीती गेई। इनें चुनौतियें च विदेशी धरतै थमां कार्रवाइयां करा'रदे खालिस्तानी समर्थकें दियां हिंसक गतिविधियां बी शामल न, जिनेंगी लेइयै बी विचार विमर्श कीता जा'रदा ऐ। अमित शाह होरें अज्ज आखेआ जे नरेंद्र मोदी सरकार देशै थमां आतंकवाद गी जड़ों थमां खत्म करने लेई पूरी चाल्ली प्रतिबद्ध ऐ। उनें अग्गें आखेआ जे एह्दे पिच्छे मोदी हुंदी आतंकवाद गी बिंद बी बर्दाश्त नेईं करने दी सोच कम्म करा'रदी ऐ। उनें आखेआ जे छड़े आतंकवाद गी नेईं, सगुआं एह्दे पूरे पराते ढांचे ते तंत्र गी खत्म करने दी लोड़ ऐ ते इस आस्तै सरकारी तंत्र ते टीम इंडिया दी भावना कन्नै कम्म करना बड़ा जरूरी ऐ। सम्मेलन च बोलदे होई उनें अग्गें आखेआ जे आतंकवाद दे खलाफ कम्म करने आह्ली सब्भनें एजेंसियें गी इस सोच कन्नै कम्म करने दी लोड़ ऐ जे होर नमें आतंकी संगठन पैदा नेईं होई सकन। उनें आखेआ जे आतंकवाद दे खलाफ लड़ाई आस्तै देशै दे अंदर बक्ख-बक्ख राज्यें दे अलावा अंतर्राश्ट्री स्तरै उप्पर बी सारें गी आपूं च तालमेल बनाइयै कम्म करना लोड़चदा। इस दो रोजा आतंकवाद रोधी सम्मेलन 2003 दा आयोजन नमीं दिल्ली च राश्ट्री जांच एजेंसी आसेआ कीता गेदा ऐ। इस मौके एनआईए दे अधिकारियें गी बेहतर प्रदर्शन आस्तै तगमे बी दित्ते गे। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज आखेआ ऐ जे लोक जेह्ड़े अपने फायदे आस्तै बपार कारोबार करा करदे हे, ओह् इसलै बड़े दुखी न, कीजे सरकार इसलै आम ते गरीब लोकें गी सरकारी स्कीमें ते नौकरियें दे फायदे देने लेई कम्म करा'रदी ऐ। कुपवाड़ा च इक किट्ठै गी संबोधित करदे होई उपराज्यपाल होरें आखेआ जे आजादी दे बाद हून पैह्ली बारी कश्मीर दे केरन ते माछील जनेह् सरहद्दी इलाकें च बिजली पुजाई गेई ऐ ते 33 ब'रें दे बाद कश्मीर च सिनेमा परतियै शुरू होआ ऐ। उनें आखेआ जे लोकें दे जीवन स्तरै च सुधार आस्तै केईं परियोजनां शुरू कीतियां गेइयां न, जिंदे कन्नै कुपवाड़ा दे लोकें दी मदद होग। हुनर विकास मैह्कमे दे कमिशनर सैक्रेटरी सौरभ भगत होरें सिविल सैक्रेटरीएट श्रीनगर च 85,000 नौजवानें गी दित्ती जा'रदी सिखलाई दा जायजा लैता। इनें नौजवानें दी शनाख्त ते ताल जम्मू कश्मीर प्रशासन आसेआ शुरू कीते गेदे बैक टू विलेज ते माई टाउन माई प्राउड अभियानें दौरान कीती गेई ही। कमिशनर सैक्रेटरी होरें बक्ख-बक्ख सतहें पर इनें नौजवानें गी बक्ख-बक्ख शोबें च दित्ती जा करदी सिखलाई दी प्रगति, रफ्तार, उपलब्धियें दा जायजा लैने दे कन्नो-कन्नी जम्मू कश्मीर हुनर विकास मिशन गी दरपेश चुनौतियें दे बारे च बी पूरी जानकारी हासल कीती। मीटिंग च जम्मू कश्मीर दे नौजवानें गी हुनरमंद बनाने ते उंदी समर्थ मुजब कम्म रोजगार दे मौके उपलब्ध करोआने दे बारे च बी सोच विचार कीता गेआ। उनें सरबंधित अफसरें गी निर्देश दित्ता जे ओह् होरनें मैह्कमें ते निजी कारोबारियें कन्नै बी तालमेल रक्खन तां जे समर्थ मुजब नौजवानें गी कम्म थ्होने च सखाल होई सकै। भारतीय ब्हाई फौज ने कुसै बी करोपी दी सूरतै च हैलीकाप्टरें दी मदद कन्नै राह्त ते बचाऽ कार्रवाई सरबंधी अभियान चलाया। एह् अभियान जम्मू एयर फोर्स स्टेशन च भारतीय ब्हाई फौज दी हैलीकाप्टर यूनिट आसेआ चलाया गेआ। इस चाल्ली दी कार्रवाई सिक्किम च बद्दल फटने ते हाड़ औने पर कीती जा'रदी ऐ ते पिछले जनेही हिमाचल प्रदेश च बी हाड़ औने पर हैलीकाप्टरें राहें जिस चाल्ली राह्त ते बचाऽ कम्म तोड़ चाढ़े गे, ठीक उस्सै चाल्ली दी कार्रवाई दा अभ्यास जम्मू च बी कीता गेआ। Wing commander इरफान जराल, जेह्ड़े जे जम्मू च हेलीकाप्टर यूनिट दे कमांडिंग अफसर न, होरें इस मौके दस्सेआ जे एह् यूनिट कुसै बी चाल्ली दी चुनौती दा मुकाबला करने लेई पूरी चाल्ली त्यार ऐ। उ'नें आखेआ जे कुसै बी आपदा दौरान प्रभावितें गी बचाने लेई बक्ख-बक्ख चाल्ली दे उपकरणें दा बी इस्तेमाल कीता जंदा ऐ। पंजीकृत मजूरें श्रमिकें दे हितै च हाल च गै निर्माण कम्में सरबंधी श्रमिकें दी भलाई बेहतरी आह्ले बोर्ड ने इ'नें कर्मियें दे बच्चें दी पढ़ाई लेई सहायता देने दी शुरुआत कीती ही ते इस लाभकारी स्कीम लेई दरखास्त देने दी खीरी तरीक गी बधाइयै 15 नवंबर 2023 करी दित्ता गेआ ऐ। आकाशवाणी समाचार कन्नै इस बारै गल्ल करदे होई उधमपुर दे असिस्टेंट लेबर कमिश्नर प्रद्योत गुप्ता होरें दस्सेआ। इसमें मजदूरों को हिदायतें थी कि वो 30 सितंबर तक इस फाइनेंशियल ईयर के फॉर्म्स अप्लाई कर सकते हैं। टाइम कम था, जिसके कारण काफ़ी मजदूर अपने बच्चों के एप्लीकेशन फॉर्म्स नहीं भर पाए। उसके मद्देनज़र बहुत से लेबर यूनियन के रिप्रेजेंटेटिव्स, स्टेक होल्डर्स हमारी हायर अथॉरिटी से मिले, तो उसको ध्यान में रखते हुए अब एक नया सर्कुलर कल जारी किया गया है, जिसके अंतर्गत ये कहा गया है कि जिन भी मजदूरों के बच्चों के एप्लीकेशन फॉर्म्स रह गए हैं, वो अब 15 नवंबर तक अप्लाई कर सकते हैं। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै निर्मल विक्रम। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें आखेआ ऐ जे ई-सेवाएं दी मदद कन्नै प्रशासन ते बक्ख-बक्ख मैह्कमें दे कम्में च बड़ा मता सुधार ते पारदर्शता आई ऐ ते लोक बी इंदी मती सराहना करा'रदे न, कीजे इंदी मदद कन्नै उंदे कम्म सखल्ले, पारदर्शी ते व्यवस्था आह्ले ढंगै सिर होआ करदे न। उंदा समां बी बचा करदा ऐ ते उ'नेंगी बार-बार दफ्तरें दे चक्कर बी नेईं लाने पवा'रदे। उ'नें आखेआ जे ई-सेवाएं कन्नै हर आदमी दे जीवनै च बड़ा मता सुधार आवा'रदा ऐ ते जम्मू कश्मीर तेजिया कन्नै भ्रश्टाचार मुक्त जम्मू कश्मीर आह्ले प्रशासन दे लक्ष्य गी हासल करने बक्खी अगड़ा बधा करदा ऐ। मुक्ख सचिव होरें आखेआ जे 1500 ई-सेवाएं दा लक्ष्य जम्मू कश्मीर लेई तैऽ कीता गेदा ऐ, जेह्दे कन्नै कुसै गी बी कुसै बी सरकारी लाह् गी हासल करने लेई दफ्तरें दे भित्त नेईं ठ्होरने पौन। उ'नें दस्सेआ जे 1054 ई-सेवां लोकें लेई उपलब्ध न ते 20 होर सेवाएं गी बी इस दायरे च आह्नने दी त्यारी ऐ। उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें अज्ज श्रीनगर च जम्मू कश्मीर सरकार आसेआ तमाकू दे माड़े प्रभाव दी रोकथाम आस्तै कीती जा'रदी कोशशें उप्पर लग्गी दी इक रोजा वर्कशाप दा उद्घाटन कीता। इस मौके उ'नें निर्देश दित्ते जे समाज चा तमाकू दे माड़े असरें खलाफ मुकाबले आस्तै बक्ख-बक्ख हितधारकें आसेआ बेहतर तरीके कन्नै पालमा ते तालमेल बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। उ'नें अग्गें आखेआ जे तमाकू शराब दे कन्नै-कन्नै होर दूए नशें दी शुरुआत करदा ऐ, जेह्दे लेई एह्दी रोकथाम आस्तै सख्त कार्रवाइयां करने दी लोड़ ऐ। इस वर्कशाप गी आयोजित करने दा मकसद जम्मू कश्मीर सरकार आसेआ तमाकू दे नियंत्रण आस्तै कीती जा'रदी कोशशें गी लेइयै मीडिया गी एह्दे समर्थन च त्यार करना ते जागृति फैलाना ऐ। राजौरी दे डिप्टी कमिशनर विकास कुंडल होरें अज्ज जिले दे बक्ख-बक्ख इलाकें थमां लोकें दियां दिक्कतां परेशानियां दूर करने आह्ले Phone Live In Grievance Redressal Programme दे अठमें संस्करण च 60 फोन कालां हासल कीतियां। जिला प्रशासन आसेआ शुरू कीते गेदे अपनी किस्मा दे पैह्ले-पैह्ले कार्यक्रम च विकास कुंडल होरें बक्ख-बक्ख विभागें दे अफसरें गी लोकें दियें परेशानियें गी फोन उप्पर सुनने लेई आखेआ। इस कार्यक्रम दा मकसद जिले दे लोकें गी अपनियां परेशानियां सांझियां करने ते जिला प्रशासन आसेआ उंदे नबेड़े लेई इक मंच उपलब्ध कराना ऐ। इस मौके डीसी होरें मुकामी लोकें आसेआ चुक्के गेदे मुद्दें उप्पर गौर करदे होई उ'नेंगी उंदी जायज समस्याएं गी समेंबद्ध तरीके कन्नै हल करने दा भरोसा दोआया। वन्य जीव हफ्ते कन्नै सरबंधत समारोहें दे चलदे चन्हां डिवीजन दे जंगली जीव जंतुएं दे बचाऽ आह्ले विभाग ने अज्ज रामबन च गौरमेंट हायर सकैंडरी स्कूल बनिहाल च इक बैह्स मुबासा ते चित्रकारी प्रतियोगिता दा सरिस्ता कीता। इस प्रतियोगिता दा विशे सार चन्हां डिवीजन च जंगली जीव जंतुएं दे संरक्षण ते उंदे बेहतर भविक्ख आस्तै किट्ठे रलियै कम्म करना हा। इस प्रतियोगिता च मती गिनतरी च विद्यार्थियें हिस्सा लैता ते अपनी चित्रकारी ते भाशन कला राहें जंगली जीवें दे संरक्षण दा सनेहा दित्ता। महात्मा गांधी हुंदी जयंती उप्पर वन्य जीव संरक्षण हफ्ता शुरू कीता गेआ हा, जेह्ड़ा रामबन, डोडा ते किश्तवाड़ सनें चन्हां डिवीजन दे बक्ख-बक्ख इलाकें च मनाया जा'रदा ऐ। रेल मंत्रालय दे भारती रेलवे बोर्ड दे मैंबर डाक्टर संजय बंसल होरें जम्मू रेलवे स्टेशन दा औपचारिक निरीक्षण कीता। इस मौके उंदे कन्नै मीडिया कर्मी ते जम्मू दे केईं प्रमुख शैह्‌रदार बी गेदे हे। निरीक्षण दौरान जम्मू रेलवे स्टेशन दा पूरा प्रशासन बी उत्थै मौजूद रेहा, जिन्नै उ'नेंगी जम्मू तवी रेलवे स्टेशन दे प्रबंधन ते व्यवस्थाएं बारै जानकारी दित्ती। निरीक्षण दौरान स्टेशन च दाखल होने दे रस्ते पर नाका, गड्डियां खडेरने लेई पार्किंग, रेल पटरियें गी नियमित तौर उप्पर साफ करने, पीने आह्ले पानी गी क्लोरीन कन्नै साफ रक्खने, प्लेटफार्म उप्पर यात्रियें दे बौह्ने दी व्यवस्था, शौचालयें दी साफ सफाई, रेल गड्डियें च चोरी दे मामलें पर रोक लाने लेई प्रबंध, एस्केलेटरें दे रक्ख रखाव, नमें प्लेटफार्म तौले चालू करने ते इस चाल्ली दे होर केईं विशें पर जानकारी हासल कीती गेई। इंदे बारै चर्चा दौरान केईं नमें सुझाएं उप्पर बी सोच विचार कीता गेआ। डाक्टर बंसल होरें दस्सेआ जे अज्ज होई दी इंस्पैक्शन दी रिपोर्ट रेल मंत्रालय गी भेजी जाग तां जे जम्मू तवी रेलवे स्टेशन दी बेह्तरी ते विकास दे कम्में गी रफ्तार थ्होई सकै। सांबा जिले दे रामगढ़ आह्ले सरकारी सामुदायिक सेह्त केंद्र च सीएचसी सेह्त मेले दा सरिस्ता कीता गेआ। एम्स जम्मू दे सैह्योग कन्नै जिला सेह्त सेवाएं सरबंधी मैह्कमे आसेआ लोआए गेदे इस सेह्त मेले दा मकसद दूर दरेडे इलाकें च रौह्ने आह्ले लोकें गी बी इलाज मुआलजे दियां म्यारी ते बेह्तरीन सेवां उंदे घरें कश उपलब्ध कराना ऐ। कैंप दौरान 243 मरीजें दी जांच कीती गेई। इस दौरान बिजन लागै आह्लियें बमारियें दी जांच बी कीती गेई, जि'यां के शुगर यानी मधुमेह दी बमारी, ब्लड प्रैशर ते होर केईं किस्में दी जांच। इलाके दे लोकें बन्ने कन्नै लगदे इस इलाके च इस चाल्ली दा ते भलेआं मुफ्त सेह्त कैंप लोआने लेई प्रशासन दी सराह्ना कीती। रामबन च सेह्त ते परिवार कल्याण ते ग्रामीण विकास विभाग दे सैह्योग कन्नै कांगा ग्रां दे आकांक्षी ब्लाक गांधड़ी च सुपोषित परिवार पोषण मेले दा सरिस्ता कीता गेआ। मौके उप्पर महिलाएं गी संतुलित खुराक ते खास करियै मुट्टे अनाज दे म्हत्तव बारै शिक्षित करने दे अलावा भटेआली जनानियें दी गोद भराई ते अन्न प्राशन आह्ले समारोह बी आयोजित कीते गे। इ'नें समारोहें च 6 म्हीने दी बरेसू दे ञ्याणें गी पैह्ली बारी दालें आह्ली खुराक ते भटेआली जनानियें गी हरियां सब्जियां, दुद्ध, ताजा ते खुश्क मेवे बी दित्ते गे। कांगा दे सेह्त ते आरोग्य केंद्र दी टीम नै सामुदायिक सेह्त अधिकारी पूजा शर्मा हुंदी अगुवाई च भटेआली जनानियें दी जांच कीती ते लौह्के ञ्याणें गी टीके लाए। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्री गृहमंत्री अमित शाह होरें आतंकवाद दा ना छड़ा मुकाबला करने सगुआं एह्दे पूरे पराते ढांचे ते तंत्र गी खत्म करने पर जोर दित्ता ऐ ते आखेआ जे सब्भनें आतंकवाद रोधी एजेंसियें गी ऐसा सख्त रौं अपनाना लोड़चदा तां जे कोई नमां आतंकी संगठन वजूद च नेईं आवै। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे सरकार आम ते गरीब लोकें दी भलाई बेह्तरी लेई कम्म करने गितै वचनबद्ध ऐ ते सब्भनें केंद्रीय स्कीमें दा लाह् हून योग्य लाभार्थियें गी थ्होआ करदा ऐ। जम्मू कश्मीर सरकारै तौले गै 1500 सेवाएं गी ई-सरिस्ते राएं लोकें गी उपलब्ध करोआने दा लक्ष्य तैऽ कीते दा ऐ तां जे आम नागरिकें गी कुसै सरकारी सेवा दा लाह् हासल करने लेई सरकारी दफ्तरें दे भित्त नेईं ठ्होरने पौन। उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें तमाकू पर नियंत्रण सरबंधी मीडिया जागरूकता कार्यशाला गी संबोधित कीता ते मीडिया अग्गे अपील कीती जे ओह् समाज चा इस कवैतु गी दूर करने लेई सक्रिय रोल अदा करन। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।